5000 से ज्यादा चर्च है, तो बाइबल के अनुसार पूजा होता है। धर्म परिवर्तित आदिवासी कर सकते हैं, हाँ। लेकिन तब भी आदिवासी माने जाएंगे। बिल्कुल माना जाएगा, क्योंकि आदिवासियत अलग है। आदिवासियत खतियान में लिखा रहता है, आदिवासियत जड़ से जुड़ा रहता है, आदिवासी आदिकाल से है। धर्म परिवर्तन स्वेच्छा का बात है और धार्मिक स्वतंत्रता संविधान में इजाजत देता है। ᱥᱟᱱᱟᱢ ᱠᱚ ᱡᱚᱦᱟᱨ ᱜᱮ᱾ ᱛᱚᱵᱮ ᱛᱤᱦᱤᱧᱟᱜ ᱫᱤᱱ ᱨᱮ ᱟᱵᱚ ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱦᱚᱯᱚᱱ ᱠᱚ ᱛᱟᱞᱟᱨᱮ ᱥᱮ ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱛᱟᱞᱟ ᱨᱮᱜᱮ ᱫᱷᱚᱨᱚᱢ ᱨᱮᱭᱟᱜ ᱠᱚᱱᱴᱨᱳᱵᱷᱟᱨᱥᱤ ᱫᱚ ᱥᱳᱥᱟᱞ ᱢᱤᱰᱤᱭᱟ ᱨᱮ ᱜᱷᱩᱨᱞᱟᱹᱣ ᱵᱟᱲᱟᱭ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱛᱤᱦᱤᱧ ᱟᱵᱚ ᱵᱚᱱ ᱧᱮᱞ ᱮᱫᱟ ᱡᱮ ᱡᱟᱣᱜᱮ ᱟᱸᱡᱚᱢᱚᱜ ᱠᱟᱱᱟ ᱡᱮ ᱤᱥᱟᱹᱭ ᱫᱷᱚᱨᱚᱢ ᱨᱮ ᱥᱮ ᱠᱷᱨᱤᱥᱴᱟᱱ ᱫᱷᱚᱨᱚᱢ ᱨᱮ ᱟᱵᱚ ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱦᱚᱲ ᱠᱚᱫᱚ ᱠᱚ ᱠᱚᱱᱵᱷᱟᱨᱴᱚᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱚᱠᱚᱭ ᱠᱚᱫᱚ ᱤᱥᱟᱹᱭ ᱫᱷᱚᱨᱚᱢ ᱨᱮᱠᱚ ᱠᱚᱱᱵᱷᱟᱨᱴ ᱠᱟᱱ, ᱩᱱᱠᱩ ᱫᱚ ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱠᱚ ᱵᱟᱝ ᱠᱟᱱᱟ, ᱪᱮᱫᱟᱜ ᱥᱮ ᱩᱱᱠᱩ ᱫᱚ ᱟᱵᱚ ᱦᱚᱲ ᱦᱚᱯᱚᱱᱟᱜ ᱵᱚᱸᱜᱟ ᱵᱩᱨᱩ ᱠᱚᱠᱚ ᱵᱟᱹᱜᱤ ᱠᱮᱫᱟ, ᱦᱚᱲ ᱦᱚᱯᱚᱱᱟᱜ ᱫᱮᱵᱟ ᱥᱮᱵᱟ ᱠᱚᱠᱚ ᱵᱟᱹᱜᱤ ᱠᱮᱫᱟ, ᱟᱨ ᱩᱱᱠᱩ ᱫᱚ ᱵᱤᱫᱮᱥᱤ ᱫᱷᱚᱨᱚᱢ ᱠᱚ ᱟᱯᱱᱟᱨ ᱠᱮᱫᱟ᱾ ᱚᱱᱟ ᱤᱭᱟᱹᱛᱮ ᱩᱱᱠᱩ ᱫᱚ ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱠᱚ ᱵᱟᱝ ᱠᱟᱱᱟ ᱢᱮᱱ ᱛᱮᱦᱚᱸ ᱟᱵᱚ ᱵᱚᱱ ᱢᱮᱛᱟ ᱠᱚ ᱠᱟᱱᱟ, ᱥᱮ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱠᱚ ᱵᱟᱝ ᱠᱟᱱᱟ ᱢᱮᱱᱛᱮ ᱩᱱᱠᱩ ᱠᱚᱱᱵᱷᱟᱨᱴ ᱟᱠᱟᱱ ᱠᱷᱨᱤᱥᱴᱟᱱ ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱠᱚᱫᱚ ᱟᱵᱚ ᱫᱚ ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱥᱮ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱥᱮ ᱱᱤᱡᱮᱨ ᱡᱟᱹᱛ ᱢᱮᱱ ᱛᱮᱫᱚ ᱩᱱᱠᱩ ᱫᱚ ᱵᱟᱵᱚᱱ ᱞᱮᱠᱷᱟᱭᱮᱫ ᱠᱚ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱫᱚ ᱫᱩᱞᱟᱹᱲᱤᱭᱟᱹ ᱵᱚᱭᱦᱟ ᱠᱚ, ᱛᱤᱦᱤᱧ ᱟᱵᱚᱨᱮᱱ ᱟᱹᱰᱤ ᱢᱟᱱᱚᱛᱟᱱ ᱥᱩᱨᱡᱚ ᱥᱤᱝ ᱵᱮᱥᱨᱟ ᱜᱚᱢᱠᱮ ᱞᱟᱹᱴᱩ ᱵᱟ ᱫᱚ ᱟᱹᱰᱤ ᱯᱩᱥᱴᱟᱹᱣ ᱛᱮ ᱱᱚᱣᱟ ᱠᱚ ᱵᱟᱵᱚᱛ ᱨᱮᱭ ᱞᱟᱹᱭ ᱠᱟᱜ ᱵᱚᱱᱟ᱾ ᱟᱫᱚ ᱫᱮᱞᱟ ᱩᱱᱤᱭᱟᱜ ᱠᱟᱛᱷᱟ ᱟᱵᱚ ᱵᱚᱱ ᱟᱸᱡᱚᱢ ᱠᱟᱜ ᱨᱮᱜᱮ᱾ 5000 से ज्यादा चर्च है, तो बाइबल के अनुसार पूजा होता है। चंपई सोरेन को मालूम है भारत का संविधान आर्टिकल 25? धर्म परिवर्तित आदिवासी कर सकते हैं, हाँ। लेकिन तब भी आदिवासी माने जाएंगे। बिल्कुल माना जाएगा, क्योंकि आदिवासियत अलग है। आदिवासियत खतियान में लिखा रहता है, आदिवासियत जड़ से जुड़ा रहता है, आदिवासी आदिकाल से है। धर्म परिवर्तन स्वेच्छा का बात है और धार्मिक स्वतंत्रता संविधान में इजाजत देता है। हमारे आदिवासी में कोई जाति को भाग नहीं है, ऊंच नीच नहीं, छुआछूत नहीं है, स्त्री पुरुष समान है। ये फ्रीडम ऑफ रिलीजन, धार्मिक स्वतंत्रता कि 342 में आदिवासी कोई भी धर्म मान सकता है, लेकिन उसका आदिवासियत खत्म नहीं होगा। धर्म परिवर्तन कर सकता है, लेकिन आदिवासियत अस्तित्व रहेगा। मतलब धर्म परिवर्तित आदिवासी कर सकते हैं, हाँ। लेकिन तब भी आदिवासी माने जाएंगे। बिल्कुल माना जाएगा, क्योंकि आदिवासियत अलग है। आदिवासियत खतियान में लिखा रहता है, आदिवासियत जड़ से जुड़ा रहता है, आदिवासी आदिकाल से है। धर्म परिवर्तन स्वेच्छा का बात है और धार्मिक स्वतंत्रता संविधान में इजाजत देता है।